से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिकेय गणेश की जय। तो देखिए गुरु भाई ना आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा के कथा सुनावतनी। हमरी कथा की आप सब शुरू से लास्ट तक सुनम आ सुन के कमेंट बॉक्स में बताए कि हमार कथा सुन के आप सबन के कैसन लगल बाटे। तो देखिए एगो ई बूढ़ी मातारी के कहानी हवे। तो हमरी कहानी के आप सब शुरू से लास्ट तक सुनम, तबे जानम कि कथा में का भाव रहल आ का रहस्य रहल, का ज्ञान में बाटे। तो हमरी कथा के शुरू से लास्ट तक सुनम, तबे जानम कि कथा में का भाव बाटे, का रहस्य बाटे। बूढ़ी मातारी के कथा हवे। तो आप सब हमरे कथा के सुनी। देखिए एगो गांव बाटे, वो गांव में पति पत्नी लोग बा। वो गांव में एगो पति पत्नी लोग बाटे लोग। वो लोगन के एको बाल बच्चा ना बने, एको बाल बच्चा ना बने। आ जौन अब वो पत्नी वाली सोचत अली कि हमरे बुढ़ापा पे के सहारा होई ने, भगवान एको बेटा ना देहले बने। आ बेटा रहिए तबे ने धरती पे रहिए, आ हमन के बूढ़े पे उहे सहारा रहिए। देखी बेचारी जहाँ रहतली तहाँ सोचतली कि हमके ते भगवान एको औलाद ना देले बने, ने बेटी देहने ने बेटा देहने, आ उहे रहिए। तो कहल जाला धरती पे रहिए, हमार धरती के उहे देखिए, जौन हमार जायदाद बा पे इहे रहिए, आ हमन के देखभाल उहे करिए ने, उहे हमन के सेवा सत्कार करिए। आखिर में जब बाल बच्चा ना रहिए तो की हमन के सेवा सत्कार करी। बेचारी इहे सोचत अली केहू बैठल वाली दुआरी पे, तो केहू गुरबहिना जाता रास्ता धोके। आ जब केहू गुरबहिना जाता रास्ता धोके तो कहत अली कि आखिर में तू काहे ऐसी बैठल बाटू, आखिर में तोहके कौन चिंता बाटे। कहली कौनो चिंता नहीं बा, आ इतना दिन हमार शादी विवाह हो गइल बाटे, आ हमरे एको बाल बच्चे ना बने। कहली गुरबहिना कि काहे बाल बच्चे ना बने, इतना तो उम्र निकल गइल बाटे। अरे भगवान के आप महादेव जी के आप पूजा पाठ करी, प्रतिदिन जाई उनके रे मंदिर में जल चढ़ाई। आइए महादेव जी से कही कि हे महादेव जी, हमरे शरीर के देखी, हमन के बुढ़ापा पे के सहारा होई कि आप हमके चलत फिरत हमन के दोनों जानी पति पत्नी रहल जाई, तो चलत फिरत के हमन के ले लेब। आखिर में हमन के बुढ़ापा पे केहू सहारा नहीं बा। उ गुरबहिना बेचारी इतना समझा के गईली कि राउर ते अब उम्र, ए गुरबहिना राउर ते उम्र अब आधा बीत गइल बाटे, तब का बाल बच्चा के सपना देखतनी। अब इहे सोची कि बुढ़ापा हमार बढ़िया से कट जा, महादेव जी से इहे जाके कहीं कि चलत फिरत के हमार जीवन आप ले ले। ज्ञान देके गुरबहिना कैली आधा उम्र उनकर, लेकिन उनकर बात ही मानली। आ गईली महादेव जी के। प्रतिदिन महादेव जी के मंदिर में जा, प्रतिदिन महादेव जी के मंदिर में जा, आ जाके ऊ एक लोटा जल चढ़ावे। आ इहे महादेव जी से कहें कि हे महादेव जी, हमरे एको बाल बच्चे ना बने, हमके एगो बेटा दे देते, उहे हमार बुढ़ापा पे सहारा हुई। देखी ये उ गुरबहिना अब जा मंदिर में, उ पति पत्नी जनली, तू जा अब वो मंदिर में जा, इहे कहें कि हमार बुढ़ापा पे के सहारा होई, और औरे हमके एगो बेटा दे देती, तूहे हमारा बुढ़ापा पे सहारा हुई। देखी महादेव जी से तो जवन मंगली तौन ते महादेव जी देखी देहलही बाटी। आ महादेव जी देहनी एगो, जब उनकर 9 महीना गर्भ हो गई तब उनकर दर्द पीड़ा होखे लगल। जब दर्द पीड़ा हो गई उनकर पति देव लेके गईने हॉस्पिटल। जब हॉस्पिटल लेके जातने तो डॉक्टर जब चेक क के कहने या तो बच्चा बची या तो इनकर माई बची हैं। उनकर पति का कहतने कि अगर बच्चा बची हैं तो बेचारी इनकर इतना शौक बा कि हम अपने जियत में अपने बच्चा के देख ली। कहतने उनकर पति, ये डॉक्टर साहब हमरा उरे गोड़े गिरतनी कि दोनों जानी के अब बचा ली। अब देखिए यहाँ महादेव जी से उ विनती करे लगनी कि हे महादेव जी, जन्म ते देतनी, बेटा के जन्म ते देतनी चाहे बेटी के, लेकिन
लेकिन आप दोनों लोग के आप जान बचा दी। देखी महादेव जी ते सुनले बानी, अब महादेव जी जब सुनले बानी अब बेटा ऑपरेशन से देखी गुरबैना बेटा तो बहुत सुंदर पैदा भइने, लेकिन इतने कि उनकरे में का कमी रहल, उनकरे एगो आँख नाय रहल, उनकरे में इतने के का एगो कमी रहल कि उनकरे आँख नाय रहल। डॉक्टर का कहने कि सब कुछ बाटे पर एगो आँख लइका के नाय बाटे, लइका के आँख नाय बाटे। अब का कहने डॉक्टर कहने लइका के आँख नाय बा, आ लइका जब 2 साल के हो जाई तो लइका के आँख के ऑपरेशन हो जाई। देखी लइका के आँख के ऑपरेशन हो जाई। अब लाए लोग दोनों जानी पति पत्नी अपन घरे लोग आए लो, आ कुछ दिन जब ऐसे करत करत सेवा सत्कार लोग कैलो, लइका सियान भइने आ 2 साल के लइका हो गइल बने। देखी 2 साल के लइका भी ये गुरबैना केहू कुछ जाने ने ना आयु, 2 साल के लइका अभी का जानता ने। आ जब डॉक्टरी में फेन लेके गईली, वही डॉक्टर के पास गईली, कहली ये डॉक्टर साहब हमरे बेटा के एगो आँख ना बटे, अब आँख के ऑपरेशन कर दी। अब तो डॉक्टर कहने आँख के ऑपरेशन हो जाई, लेकिन हमके आँख के बदला एगो आँख चाहिए तब ने ऑपरेशन हुई। कहने अगर अपने आँख अपने पास से अगर हम आँख लगाई तो आप सबके बहुत खर्चा बैठी, आप सब अपन ही एगो आँख दे दी तो हमरा उरे बेटा के लगा देता नहीं। डॉक्टर कहने डॉक्टर बाप से कहने लइका के बाप से कहने लइका के बाप कहने कि हम ना दे पाए, मगर हम दे दी तो हमार बुढ़ापा पे एक आँख रही, तो हमके एक आँख से अगर ना लौकी तो हम एक आँख से तो देखब, हम ना आँख देव। देखी बाप कहने हम ना आँख देव, लेकिन देखी महतारी के, देखी गुरबैना महतारी के करेजा कैसन बाटे। महतारी कहली कि ये डॉक्टर साहब हम आँख देव, कि हमारा आँख एगो लेके अपने हमरे बेटा के आप लगा दी, हमरे बेटा के लगा दी। अब देखी डॉक्टर तैयार हो गए ने, डॉक्टर कहने ठीक बाटे। अब महतारी की आँख निकलने, आँख निकाल के अब महतारी के आँख निकाल के बेटा के लगा देले बाने। अब महतारी ते एक आँख के आन्हर हो गईली, या बेटा के अब 2 आँख हो गई। जब बेटा के 2 आँख हो गई बाटे, अब बेटा देखी गुरबैना अब देखे लगल बाने। ऐसे बेटा अब हो गई ने 5 साल के, हो गई ने 6 साल के। तो देखी गुरबैना सब केहू के बाप महतारी सोचेला कि हमार बेटा सियान हुई हैं तो कुछ बन जाई हैं, तो बन जाई हैं तो हमन के जीवन के उहे सहारा बने। बेचारी अब का करेली, अब सोचेली अब पति पत्नी दोनों जानी लोग जाके लोग अब कुछ केहू के पत्नी रहेली जौन उनकर माई लइका के जौन अब माई रहेली, जाके केहू के घरे चौका बर्तन करेली, अब मेहनत मजूरी क के ले आवेली, अब बाप भी ले आवे ने, दोनों जानी मिल के लोग अपन बेटा के लोग बहुत बढ़िया से पढ़ावे ला, लोग बढ़िया स्कूल में नाम लोग लिखवाई, लोग एडमिशन कराई, लोग आए रोज प्रतिदिन के लइका के माई रहेली प्रतिदिन स्कूल में ले जाली अपने बेटा के छोड़े के ले जाली। जौन अब लइका के जौन दोस्त रहे ने कि स्कूल में जौन दोस्त रहे ने, तो लइका से का कहे ने हौगे तू और माई है एगो अखिया से काना वाली ना लौकत। अब देखी लइका के शर्म लगेला कि हमरे महतारी के कहता लोग कि आँखी के काना बाटी, हम अपने माई के अब मना कर देव कि ये माई तू स्कूल पे अब तू न छोड़े आव, हम चली आई। देखी माई के बेटा के कितना शर्म लगल बा। उहे माई अपन आँख देख के बेटा के दोनों आँख तैयार करौले वाली, लेकिन उहे देखी बेटा आगे चल के अपने महतारी के कैसे का कैले बाटे। अब बेचारी से का कहतने लइका जाके घरे अपने माई से का कहतने, ए माई अब तू ना हमके स्कूल में छोड़े जइया, हम अकेले ही घरे स्कूल में अकेले ही चली जाई। कहतने अकेले हम स्कूले में चल जाई। कहली ठीक बा बेटा बचा के जइया, आ तो के काहे एतर कहतला, तो के सब केहू सोचेला कि हमार बेटा कहीं जात ने तो निक के काजर बुना सब कुछ लगा के कि हमरे बेटा के कुछ होके ना। देखी अब ऐसे उ कह देने अपने महतारी के, महतारी का करतली लइका जात अटे आगे आगे, लेकिन पीछे से आड़े देखतली कि हमार लइका सही से जाता स्कूल में ने। देखी अब धीरे धीरे लइका जब सियान हो गई ने, आ सियान हो गए ने, अब लइका के इतना बढ़िया से लोग पढ़ा लिखा के अब कोनो लायक बन गए ने। डॉक्टर जब लइका बन गए बाटे, अब जब लइका डॉक्टर बन गए ने, चल गए ने शहर में। जब शहर में चल गए बाने, अब देखी गुरबैना एक बार भी फोन करके ना पता लेता ने कि ये माई तू कैसे बालू,
ए माई तू कैसे बाटू, काहे से कि अब इनकर बाप जो लड़का के बाप रहे न ऊ तो मर गए रहे न, अब महतारी ही भर बचल रहली। लेकिन कबो ना पूछत ने ए माई तू कैसे बाटू कि अपन तू हाल चाल बतावो। लेकिन घर के जो अगल बगल के लोग रहल वही लोगन से फोन करावे कि हमरे बेटा के तनी लगे फोन सबन लगा दी आ तनी हाल चाल ले ली हमर बेटा कैसे बने। देखी महतारी इतना तड़पत तली, महतारी के जौन दिल बाटे इतना तड़पता कि बेटा की एगो बोली सुनले के बिना इतना तड़पता कि बेटा के हम एक मुँह ते एक बार भी तो बात कर लेती। देखी महतारी महतारी के करेजा कैसन बाटे। बेटा इतना पढ़ा लिखा के बेटा के लायक बना देले वाली तो बेटा शहर में चल गल बाने। अब देखी महतारी के हाल चाल ए गुरबैना ना लेता ने, जब ना लेता ने अब महतारी के करेजा तो कहीं माने ला नहीं। बेटा कितनो खराब रही तो बेटा अपने हवे, बेटा अगर कितनो खराब बा तो बेटा अपने हो। बेटा अब का कहने ओहरे बाहर अपन शादी कर ले ने। महतारी से फोने में बतियाने तो कहत ने ए माई हम घरे अभी नहीं आई, हम एहरे अपन शादी कर ले बानी। कहली ए बेटा ठीक बा कर ले बाटो शादी तो ठीक बा, थोड़ा हमहू के हाल चाल तनी अपन बतावल कर। अरे कहीं रह तो सुखी से रह। कब्बो अपने बेटा के उल्टा शराप ना देत रहली, कब्बो अपने मुँहे से उल्टा जवाब ना देत रहली बेटा के। ऐसे करत करत कुछ दिन बीत गइल बा। अब एगो बेटा के उनकरे एगो बेटा पैदा हो गइल बाटे। देखी अभी बूढ़ी माई के जौनी पति पत्नी लोग रहल लोग बूढ़ तो हो गइल बा लोग। अब इनकरे एगो नाती पैदा हो गइल बा तबो ना जानत तली, तबो ना बेटा फोन करके कहने कि ये माई आ तोहरे हमरे एगो बेटा पैदा भइल, तुहर नाती भइल, तबो ना कहत ने कि महादेव जी के दया कितना बाटे। तड़पत अली इतना तड़पत अली आ सब केहू से पूछत अली कि हमार बेटा डॉक्टर बाने और कहाँ बाटे आ तनी हमके आप सब बता देती तो हमहू अपने बेटा के लगे थोड़ा जैती भेंट मुलाकात कहती। अरे बेटा ना आवत तने था हम ही चली जैती। देखी महादेव जी आइल बानी, उनके दरवाजे पे महादेव जी आयल बानी। महादेव जी बतौले बानी कि ये माई महादेव जी कहत तनी कि देखी राउर बेटा हे देश में रहे ने आ यहाँ बाटे सब कुछ महादेव जी बतौले बानी। अब कहने महादेव जी उ का कहतनी कि ये माई जाए के आप तैयार बानी तो बोली हम आपके चौपा देतनी। देखी महादेव जी लेके गइल बाटी आ लेके गइल बानी उनके आ जौने नगर में उनकर बेटा डॉक्टर बाने, जौने नगर में उ बाने वही नगर में महादेव जी देखी चौपा देले बानी। लेकिन वो बूढ़ी माई ना जानत तली कि वो महादेव जी हैं। लेकिन महादेव जी वो नगर में पहुँचा देले बानी। आ जब वो नगर में पहुँचा देले बानी आ जौन बेटा बाने अब देखी डॉक्टर हैं बहुत बढ़िया से अपन घर दुआर बनवा ले रहने आ घर दुआर बनवा के आ वही में अपन दोनों जानी बूढ़ी माई के पति, बूढ़ी माई के पतोई आ बेटा आ नाती वही घर में लोग रहत रहल, वही महल में लोग रहत रहल। जब बूढ़ी माई अपने बेटा के फोटो देखौली कहली है हमार बेटा डॉक्टर हमें हिनके पहचानत तला लोगन। आ जितना उनके दुआरी पे जौन कहल जाला एगो होमगार्ड रहने उ चिन्हत रहने कहने हाँ जानत तनी। लेकिन उनके आदेश ये रहल कि उनकर बेटा का कहले रहने कि अगर केहू भी दरवाजा पे आई पहले हमसे पूछ के घर में घुसे दिया। लेकिन देखी महादेव जी के कृपा कितना बाटे। महादेव जी जौन होमगार्ड बने उनकर आँख आनहर कर देने वही जब सूत गई ने अब बूढ़ी माई बिना पूछले घर में घुस गई। जा तली घुसत तली तो देखत तली अगना में हमार नाती तो खेलत बाटे, गोड़ फेंक फेंक के झूला पे खेलत रहने। जैसे देखली जौन सामान ले रही ओके फेंक के आ तुरंत नाती के गोदी से ले रही आ लेके आ चूमे चाटे लगली कि चला बेटा के तो हमरे एगो बेटा हो गई, हमारे नाती हो गई। कि कहल जला कि मुँह देखले बहुत बढ़िया आवे तो बेचारी अपन। लेकिन अब पतोहिया देख के ई ना जानती अली पतोहा ई ना उनकर जानतली कि हमार सास है, ई ना जानतली अब अली का कैली। इनकर बेटा के जौन बूढ़ी माई के बेटा के मेहरारू रहली अब इनके बूढ़ी माई के हाथे से लइका छीन लेली। लेकिन लइका छीन लेली बेटा आईने बेटा एक बार ना बोले कि काहे तू लइका छीनलू हो, ई तो हमार माई है, ई ते हमर माई है, काहे तू लइका छीनलू। लेकिन कुछ ना बोलतने। बूढ़ी माई अपने बेटा के देखली कहली ए बेटा तू अपने मुंह से एक बार कह दा हमके माई,
तू अपने मुंह से एक बार हमके कह द माई हम तुहर माई है न। बेटा सोचत तने का कहीं, हम तो अपने पत्नी से धर्म पत्नी से अपने बतौले ना बानी कि हमार माई बने हमार बाप बने, कुछ नाम बतौले बानी, बस इतने कहले बानी कि हम पढ़ लिख के डॉक्टर बन गए बानी हम ते उनके, लेकिन हम कुछ के उनके बतौले ना बानी। देखी बूढ़ी माई वही जब बिलिक बिलिक के रो रो के कहत लिए बेटा अपने मुंह से एक बार कह द हम तोहार माई हई, एक बार कह द कि ये बेटा हम तोहार माई हई। लेकिन बेटा काहे के कहे ना कहत तने कि तू हमार माई हो, कहत तने का कि ना तू हमार माई नहीं हो, तू तो पता नहीं कहाँ से अइलू हमरे घर में। वही जब बूढ़ी माई के डांट फटकार लगावे लगने, लेकिन बूढ़ी माई वही जब तड़प तड़प के कहे लगली कि ही जब मर जाई, लेकिन ये जब मर जाई तब वो कहल जाला बेटा तो कान्हा कंधा दे दी है। लेकिन बूढ़ी माई के वही अपने घर में से ठेल देने, लेकिन वही दरवाजे पे बगल में तड़प तड़प के वही नगर में मर गईली, वही नगर में मर गईल बाटी। तो देखी कभी ना कहल जाला भगवान से यह कहल जाला हे भगवान हमके अगर बालक देतनी तो उनके बुद्धि दी, उनके ज्ञान दी। ई ना भर कहल जाला कि धन के लिए वो लोग बाटे, तो कभी भी कहल जाला कि महादेव जी से यह कहल जाला हे महादेव जी जैसे हमार जीवन बुढ़ापा के आवे वैसे हमके चलत फिरत के ले ले, कभी भी केहू के सहारे ना रहल जाला। तो देखी कुछ पुण्य कमाए के अर्तीन, कुछ धर्म कमाए खरतीन हमके कर्म बनाए पड़ेला। जब कर्म बनाई तो भगवान के देवी देवता के अगर पूजा करतनी तो उनसे सब कुछ कहल जाला कि हमार सब कुछ देखी, घर दुआर मकान सब देखी, बाल बच्चा के सब देखी, हमारे शरीर के भी देखी। लेकिन बूढ़ी माई कबो ना कहले रहली, पति पत्नी लोग कबो ना लोग कहले रहल कि हमारे शरीर के जब भी लोग पूजा करे थे बेटा के ही लोग मांगे लोग, लेकिन अपने शरीर के लोग ना मांगे लोग। तो ऐसा ना सब गुरुवाई ना करब, सब केहू के मांगल जाला, ओकरे पीछे अपनों के लिए कुछ मांगल जाला। हर हर महादेव।